अपोष्टावे भवन्तरा भूत्येन्द्रदातनान् महेरणा चक्षसे यावशिवोदमोरसस्तस्य राजेतनः उषत्तिर्मात्रः तस्मात् आनन्दभावः यस्सक्षादिमतः आपोभनेदातनः अभिषेकं कुर्यात् ॐ आदूनां रक्षमन्तं चित्रङ्गापं सङ्ग्रहाय महस्ति दक्षिणेन विद्यायुक्ताति विदेशं त्रिमागम्योभि लहित्वान् शूरदेवानमत्ताः आस्वादित्सन्तं देवन्नङ्गां वारयन्ते एतो विन्द्रस्तवामेषर्ग ओम गणानां गणपतिं हवामहे कविं कवीनापोष्टवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान् शृण्वन्नोपदिश्येदसादनं यशसेदा गणपते गणेशत्वामावर्वी प्रथमं कवीनां नारुते प्रत्येते गञ्चाल्कम् अभिज्ञानमकवन्नादमानस्तके भूतिवस्पते सखीनाम् अनुकृतोक्तास्तोष्टान् ओम नमो व्रातपते नमो गणपते नमः प्रवदपते नमस्ताय एकदन्ताय विघ्नविनाशे समस्ता श्रीवर्धमूर्ते नमो नमः भद्रं ददातु अभिवस्त्राः स्वसनान्यां शापितेन सुदोधः पूयमाना अभिचन्द्रान् भक्तवेनो हिरण्याभ्यो स्वदेव सोम यज्ञोपवीतं परमं पवित्रं पदाप्रियसागं पुरस्ताद् आश्यमग्निं पदमुञ्चशुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः यज्ञोपवीतात्यक्षतां समर्पयामि गन्धं गन्धद्वारां धुरादर्शां नित्यपुष्पाङ्कर्षिणीं ईश्वरूपं सर्वभूतानां त्वां परिमलगन्धं धारयामि हरितपदे पुरीयति बाहुं जायायति वरिबाधमानाः हस्तज्ञा विश्वावैनान् विद्वान् पुपान् यागं पूज्यासनिवानि यारागाय सरस्वती इन्द्राणि महोदमेन वरुणानि स्वस्ते कुङ्कुमासमर्पयामि ओम सुमुखाय नमः ओम एकदन्ताय नमः ओम गरुडाय नमः ओम गजकर्णिकाय नमः ओम लंबोदराय नमः ओम विगदाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम धूमकेतवे नमः ओम गदाध्यक्षाय नमः ओम बालचन्द्राय नमः ओम वक्रतुण्डाय नमः ओम शूर्पकर्णाय नमः ओम हेरम्बाय नमः ओम मूषकवाहनाय नमः ओम अधुरासनाय नमः ओम ईशपुत्राय नमः ओम कुमारगुरवे नमः ओम सर्वसिद्धिप्रदायकाय नमः ओम गौरीं पद्माशची वेदा सावित्री विजयाजय देवसेना स्वदा स्वाहा मातरो लोकमातरः धृतिः पुष्टि तदा दृष्ट्यात्मानुकुलदेवता ब्राह्मीमाश्वरी चैव कौमारी वैष्णवीं तदा वाराहि चैव चान्द्राणि चामुण्डा सप्तमातृका नन्दी नन्दी चैव उमाशुभद्री ऋतुकाणाद्भव पत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि धूपं वनस्पत्युर्भवे दिव्येनानुबन्धे संविदः आग्रे सर्वदेवानां धूपोऽहं प्रतिवेदां धूपमाग्राभयामि दीपं साक्षमेकात्ति संयुक्तं महि नियोजितप्रियं ऋणमङ्गलदीपं त्रैलोक्यनिप्रापः भक्तादीपं प्रयश्चामि देवा परमात्मने प्रायभां नरकाध्वरादिव्यज्योतिं नमोऽस्तुते दीपं दर्शयामि धूपदीपान्ते आचमनीयं समर्पयामि नैवेद्यं शर्कराखण्डखर्जूरा दधिक्षीरहां च आहारं भक्षभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम् ॐ भूर्भुवस्सवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि मध्ये मध्योदकपानीयं समर्पयामि हस्तौ प्रक्षाल्यामि पादौ प्रक्षाल्यामि शुद्ध आचमनीयं समर्पयामि दक्षिणान्तैताम्बूलं समर्पयामि सर्वापराधक्षमणार्थं मङ्गलनीराजनदीपं गजाननमङ्गलं सद्भोगदायकमङ्गलं नागभूषितनीलकण्डरराजमङ्गलं